कतका टाइम ले सुते हे वो टूरा ला उठा। हाँ, हाँ, नी लागे गा, दाऊ ला उठाए बर, इस दे उठे। अउ मैं करा चाह तो खेता कंटे अपन काम ला करके। ओकरो तबीयत खराब हे, ओला बुला, बैठार, देख, पूछ, कैसे हे, का हे तेला। ले चल, ठीक, मैं जात हूँ। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, हाँ। कैसे हे तबीयत? हाँ दाई, अभी बढ़िया लागत हे। हाँ, ठीक है, जा बैठ जा, मैं तोर बर कुछ कुछ खाए के बना देत हूँ। और ठीक है, बैठ जात हूँ। और कैसे हे तोर संगी? हाँ, बढ़िया हे। कलेच बातचीत करे रहे तो थोड़े झगड़ा हो गे रहे। अच्छा, तो बुरा नहीं मानबे ता ओला आज बुला लेना चाय में सुबह। हाँ, बुला लेना। तोर हाँ हे तो फिर मोर भी हाँ हे दाई, बुला ले, कोई दिक्कत नहीं है। अच्छा, ले ठीक है, मैं फोन कर देत हूँ। वाह, जिद्द फोन करिस, तुरंत आ गे। हाँ, मोर माँ बुलाइस तो किसे नहीं आहा। अच्छा, बैठ, बैठ, तोरेच घर बैठ। अउ सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। तोर कइसे तबीयत खराब हो गइस का एकर? ओ, कुछ नहीं है, पेट पिरात रहिस कल, बस ओकरे कुछ नहीं हूँ। अच्छा, ले तुमन थोड़ी देर बैठो, मैं चाय पत्ती लेके आता हूँ, ठीक है? हाँ, ठीक है, जल्दी आबे दाई। हाँ। अउ बता फूली, मोर याद नहीं आए तोला? का बताऊं, दिन रात खात पियत तुच ला याद करत रथों। अच्छा, अतना याद करथों कि मोहनी, मतलब, अतना याद करथों कि हमेशा तोर फोटो ला लेके मैं अपन दिल में रखे रथों। ऐसे का? चल, वो भी ठीक है। हाँ, बाकी तोला किसे लड़की पसंद है? नहीं यार, छोड़ भाई, ये रहन दे। हे, कम ऑन, मुझसे क्या छुपाना? छत्तीसगढ़ी में गोठिया निपोर। हाँ, बता, बता। मतलब कि किसे टाइप से लड़की पसंद है, ये कहत हों गा। ले ठीक है, कि पूछत हस त बता देत हूँ। मतलब, जो है ना, लड़की संस्कारी होना चाहिए। हाँ, सीधी सादी होना चाहिए, बातचीत करे में रेब नहीं निकलना चाहिए। ओमे काय बहुत ज्यादा संस्कारी ओमन के में प्रभाव दिखथे और दिल से भी ओमन ला अपनाए में अच्छा लगथे, घर फैमिली भी खुश रथे और अपन सास ससुर के भी इज्जत करथे। तो मोर ख्याल से वो लड़की सबसे ज्यादा सही रथे एक लड़का बर। हाँ, ठीक कहा था। हाँ, तो मोर में तोला का दिखथे? तोर में तो गुण मोला आज तक दिखे नहीं है। बस भगवान से कृपा करहूं कि दिख जाए। जब तोरो काम बन जाही, मोरो काम बन जाही। हाँ, ठीक कहा था। हाँ, आगे दाई। हाँ, आगे जा तो चाय बना के आऊँ। बना चाय। लाइट जला लेत हूँ। अच्छा, ऐसे चीज में लगो ना चाय में। पिए के बाद बका जाही। ले के चाय पिया। हाँ। नहीं दाई, वो चला चाय दे दे, अभी मैं नहीं पियो, मैं मुँह कान धो के पीहूँ। आई? हाँ, ले ना, ठीक है, दो। से करत हस फूली? क्या रे साड़ी, ऐसे चाय बनाते हैं क्या? अरे मेरे प्यार, ज्यादा भंकस नहीं करने का, मालूम क्या? मैं जो हूँ ना, 1 मिनट में वन टच कर देना है तुम लोग को, क्या बोलता बे? तो जानतेच रहे टूरी बाहर बाहर घूम के इसने हो जात हे तेला। ले चुप चुप चुप, बनेच गोठिया दे रे। ए चुकना साँड़ी, ज्यादा भंकस नहीं करने का। मोला कइसे कह देख तू दाऊ? ए, मोर दाई ला ए बारी कुछु बोले ना, हाथ गोड़ ला टोट के हाथ में धरा दूँ निपोर। ए, तू भी चुप रह। चार के चबा के फेंको वाला चिंगम। ज्यादा बात नहीं करने का, ज्यादा बात नहीं करने का। मैं जो हीरोइन लड़की हूँ, जाके बाहर जाके सिगरेट विगरेट फेंक के दारू वारू पी पा के नाली वाली में पड़े रहेगी, दिमाग खराब हो जाएगा मेरा। ये रुक जा, रुक जा, रुक जा, मैं ठीक कर देत हूँ ना, मोला आथे ठीक करे बर। हाँ, ठीक है, तैं ठीक कर दाई, नहीं तो फिर मैं ठीक कर देत हूँ एला। वाह, जादू वादू जानथस काय दाई? तुरंत ठीक हो गे। कुछ नहीं। नमक छींचे हूँ बस, नमक छींचे ले ठीक हो जाथे, इसने इसने। हाँ ले, चला तुमन बैठा, मैं थोड़ा सा लकड़ी काट के आत हूँ। हाँ, मैं लकड़ी लेके आ। हाँ दादी, मोर में वो गुण है तो आ जाही तुरंत। जाते अपन बुद्धि ले जा। ठीक कर दे। अभी तो हमन के दोस्ती हो गे रहिस ना। दोस्ती? कहाँ के दोस्ती? 3 मिनट के दोस्ती, एमर के बेहोशी हो गे रहिस, तेला तैं नहीं जानत हस तैं। तैं उठ अउ घर भाग। तैं भागबे निपोर, पीटों मैं। जात हूँ, जात हूँ, जात हूँ। निपोर, मोर दाई ला अंते तंते कहिथे टूरी ला अपनाहूँ मैं, हाँ। हाय, रिसर्च करथे। बड़ मुश्किल में मोर काम बनिच गे रिहिस ना, अउ बिगड़ गिस। वो बात सही है, जो बोथे ओहर वही पाथे। त जय जोहार संगवारी हो, मैं ये बोलना चाहत रहें कि मोर ए वीडियो में क्वालिटी उतना खास आइस नहीं है, काबर कि आज धूप नहीं करिस हे, मौसम ठीक नहीं है, और धूप करथे तभी मोर वीडियो में अच्छा क्वालिटी आथे। तो मैं क्वालिटी अच्छा नहीं आइस हे, ओकर बर आप मन ला मैं दिल से क्षमा मांगत हूँ। और कंटेंट बहुत अच्छा है, स्टोरी बहुत अच्छा है, क्वालिटी ल ध्यान ना दे के अगर कंटेंट के ऊपर में ज़्यादा ध्यान दिया जाही तो आप मन ला बहुत मजा आही संगवारी हो। तो सपोर्ट करो ज़्यादा से ज़्यादा, अपन भाई ला सब्सक्राइब करो, सब्सक्राइबर बहुत कम है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।